दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजे निसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजे निसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मतुपिं सकसित नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु नापं निर्वाण लाभ जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता परिवार, लुक्षिमान महर्जन, नानीमाया महर्जन, काय् रमेश महर्जन, भौ रमिला महर्जन, म्ह्याय् रमा महर्जन, छय्‌पिं आयाम, लुनिभा व अंशु महर्जन, दुपात यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता रत्नकुमारी महर्जन, सिद्धिपुर थसि, विनोद महर्जन, सिद्धिपुर थसि, हाल बेल्जियम। ज्वजलपा। श्री सुमंगल विहारया न्ह्यब्वया बुद्ध बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक स्वयादीम्ह छितः लसकुस यानाच्वना, जि दुर्गालक्ष्मी। वंगु 2081 साल कार्तिक 13 गते मंगलबारया दिनसं श्रद्धेय भिक्षु सोम स्थविर वर्षावास च्वनाबिज्याःगु विहार मंगलमार्ग अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्र नक्कुइ कठिन दान ज्याझ्वः जूगु दु। थुगु कठिन महोत्सवया विशेष ज्याझ्वः न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। भगवान तथागत सम्यक सम्बुद्धं देशना यानाबिज्याःगु 84,000 धर्मस्कन्ध शील, समाधि व प्रज्ञाया लिधंसाय् लानाच्वंगु दु। थुगु धर्मस्कन्ध फुक्कं निर्वाण प्राप्तिया निंतिं हेतु खः। भगवान तथागतं देशना यानाबिज्याःगु दानया महत्व अतिकं दु। थीथी दान यायेगु हे प्राणी मात्रया कल्याण जुइगु व थःयात पुण्य सञ्चय जुयाः जन्म जन्म पतिकं सुख, शान्ति, समृद्धि जुयाः निर्वाण प्राप्तिया लागि ज्या यायेगु हेतु जूवनीगु खः। अथे जुयाः दान मध्ये अलग हे विशेषता दुगु, ग्यसुलाःगु, धिसिलाःगु, उत्तमगु, महान गुणं युक्तगु, नापं तसकं सेलागु दान खः कठिन चीवर दान। कठिन चीवर दान धाःगु मू कारण हे वर्षय् छकः जक जुइगु, कतिपुन्हिनिसें सकमना पुन्हि तक लच्छिया दुने जक जुइगु, वर्षावास प्वंका बिज्याःम्ह भिक्षु जुइमाःगु, दातां वर्षावास च्वना बिज्याःम्ह भिक्षुयाके प्रार्थना यानाः स्वीकृति कायेमाःगु, भिक्षु संघ दयेमाःगु, छन्हु हे तयार यानाः भिक्षु संघया प्रमुख वा सभाय् उपस्थित थकालिम्ह भिक्षुयात चीवर दान बीमाःगु जुयाः हे थुगु दानयात कठिन चीवर दान धाःगु खः। भगवान तथागतयात दकलय् न्हापां वसपोलया हनेबहःम्ह चिधिमां प्रजापति गौतमीं छन्हु हे का तुलाः थाय् यानाः कापः थानाः रंग छिनाः व थःम्हं हे चीवर सुयाः गौरवपूर्वक चीवर दानया लागि प्रार्थना याना बिज्याःगु खः। उगु अवस्थाय् भगवान बुद्धं प्रजापति गौतमीयात थुगु गाथा ब्वनाः धया बिज्यात। संघे गोतमि देहि संघे दिने अहं चेव पूजितो भाजिषामि संघो चापि। अर्थ खः, गौतमी, संघया लागि ब्यु। संघ दान यात धाःसा जितः नं ब्यूगु जुइ, जितः नं पुजा याःगु हे जुइ। तर प्रजापति गौतमीया भगवान तथागतयात जक दान यायेगु तःधंगु इच्छा खः। प्रजापति गौतमी स्वक्वः तक अनुरोध लिपा नं भगवान तथागतं संघयात प्राथमिकता बिया बिज्याःगु कथं प्रजापति गौतमी भिक्षु संघया प्रमुख शाक्यमुनि तथागतयात चीवर दान यानाः पुण्य सञ्चय याना बिज्यात। उगु हे दँनिसें नियमित रूपं वर्षय् छकः कठिन दान न्ह्यात, तर झीगु नेपाः देय् बुद्ध जन्मभूमि जूसां दँय् छकः कठिन दान जुयाच्वंगु मदु। विक्रम सम्वत 2007 सालया प्रजातन्त्र लिपा श्रद्धेय भिक्षु स्वर्गीय सुदर्शन महास्थविरया 3 ला वर्षावास पूवंका बिज्याःगु उपलक्ष्यय् छन्हु हे चीवर तयार याकाः येँया किपूस्थित श्री कीर्ति विहारय् कठिन चीवर दान जूगु लुमंके बहःजू। थुगु दँय् थीथी विहारय् लच्छियंकं हनेगु महान कठिन दान पर्व कथं वंगु 2081 साल कार्तिक 13 गते मंगलबार खुन्हु श्रद्धेय भिक्षु सोम स्थविर 3 ला वर्षावास पूवंका बिज्याःगु पुण्य ज्याया उपलक्ष्यय् भिक्षु संघयात मंगल मार्ग अन्तर्राष्ट्रिय ध्यान केन्द्र नखु विहारय् महान कठिन दान प्रदान ज्याझ्वः जुल। थुगु कठिन दान यल बालकुमारी निवासी बाबुराजा महर्जन व हरिमाया महर्जनया सकल परिवारपिन्सं सभाया थकालिम्ह श्रद्धेय भिक्षु शीलभद्र महास्थविरयात लःल्हाःगु खः। थुगु ज्याझ्वलय् भिक्षुगण, अनागारिका गुरुमांपिं, उपासक उपासिकापिं उपस्थित जूगु खः। न्हापालाक महान कठिन दानया चीवर व भगवान बुद्धया शोभायात्रा याःगु खः। थुगु शोभायात्रा यल नखुया यपांनिसें शोभायात्रा याना हःगु खः। थुगु शोभायात्राय् दकलय् न्ह्यःने महान कठिन दानया ब्यानर, अनं लिपा चीवर, अले भगवान बुद्धया मूर्ति सहित सकल महानुभावपिं ससीकथं च्वना वःगु खः। थुगु यात्राय् सांस्कृतिक धिमे बाजा थानाः लसकुस याना हःगु खः। श्रद्धेय भिक्षु सोम स्थविरं दाता परिवारपिन्त खाता क्वखाय्काः साधुवाद देछाःगु खः। बौद्ध चरित्रनानुसार शाक्यसिंह विहारया प्रमुख श्रद्धेय भिक्षु चन्द्रगुप्त महास्थविरं पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु खः। उपस्थित सकल महानुभावपिन्सं पञ्चशील ग्रहण याःगु खः। बुद्धं शरणं गच्छामि। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। तिसरणगमनं सम्पन्नं। आं भन्ते। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। साधु, साधु, साधु। श्रद्धेय भिक्षु डाक्टर संकिच्च महास्थविरं सामूहिक बुद्ध पुजा याका बिज्याःगु खः। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मा सम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्ता देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मा सम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सर्वदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धात् सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं पादकं सोवरोत्तमं। बुद्धे यो कलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स नियानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं धम्मञ्च द्विविधं वरं। धम्मे यो कलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, उजुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अट्ठारियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नत्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलम्। उत्तमाङ्गेन वन्देहं संघञ्च द्विविधोत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं विमल मार्ग अन्तर्राष्ट्रिय ध्यान केन्द्रया नायः भाजु रामकाजी अवालेपाखें उपस्थित सकल महानुभावपिन्त लसकुस याःगु खः। सब्बबुद्धं नमस्सामि, धम्मञ्च जिनभासितं, संघञ्च शीलसम्पन्नं, अहं वन्दामि सब्बदा। थौं मंगल मार्ग अन्तर्राष्ट्रिय बौद्ध ध्यान केन्द्रय् श्रद्धेय स्वं भन्ते 3 महिना तक वर्षावास च्वनाः पूवंका बिज्याःगु उपलक्ष्यय् थौं भिक्षु संघयात पवित्र कठिन चीवर दान पुण्य ज्याझ्वलय् जिमिगु निमन्त्रणायात स्वीकार याना बिज्याःपिं झायादीपिं श्रद्धेय चन्द्रगुप्त भन्ते लगायत सम्पूर्ण भन्तेजुपिं, गुरुमाजुपिं, माननीयजु, अले कठिन दाताजुपिं, अष्टपरिष्कार दाताजुपिं, विभिन्न संघ संस्था व विहार विहारं झायादीपिं धर्मप्रेमी उपासक उपासिकाजुपिं सकलसित नं थ्व मंगल मार्ग अन्तर्राष्ट्रिय बौद्ध ध्यान केन्द्र व जिपाखें, जिगुपाखें मैत्रीपूर्वक लसकुस यानाच्वना। लसकुस, लसकुस, लसकुस। थ्व विहारय् नियमित सुथसिया 7 ताःनिसें 8 ताः ई तक ध्यान च्वनेगु ज्या जुयाच्वंगु दु। 8 ताःनिसें 8:30 ताः तक शील प्रार्थना, बुद्ध पुजा जुयाच्वंगु दु। अले 8:30 निसें 9 बजे तक भन्ते गुरुमांपिनिपाखें उपदेश न्यनाः पुण्यानुमोदन क्वचाय्का वयाच्वनागु जुल। प्रत्येक महिना 1 गते संल्हू खुन्हु विभिन्न विहारय् च्वना बिज्याःपिं भन्ते गुरुमांपिन्त निमन्त्रणा यानाः भोजन दान कार्यक्रम याना वयाच्वनागु जुल। प्रत्येक महिनाया दोस्रो शनिबार छन्हु न्हिच्छियागु ध्यान शिविर चले याना वयाच्वनागु खः। कठिन चीवर दानया बारे। थ्व विहारय् स्वकः तक कठिन चीवर दान जुइ धुंकूगु जुल। विहारय् दकलय् न्ह्यबः तःधंगु तिनिबलय् न्हापांगु वर्षावास च्वना बिज्याःम्ह भन्ते विमलो भन्ते स्थविरं पूवंका बिज्याःगु जुल। दोस्रो व तेस्रो निकः तक वर्षावास च्वना बिज्याःम्ह थुगु विहारया आवासीय भन्ते श्रद्धेय स्वं भन्ते नं पूवंका बिज्याःगु खः। अले नेपाल मण्डलय् गु विज्ञापन बियातयागु खः, व हे विज्ञापनयात स्वयाः थौं यक्व हे उपासक उपासिका धर्मप्रेमी पासापिन्सं यक्व हे दान प्रदान यानाः जिमित चाहिँ ग्वाहालि याना बियाच्वंगु दु। सकल पासा व धर्मप्रेमी महानुभावपिन्त थ्व मंगल मार्ग विहार सम्पूर्ण परिवारपाखें यक्व यक्व साधुवाद बियाच्वना। स्वागत न्वचु थन हे क्वचाय्काच्वना। भवतु सब्ब मंगलं। श्रद्धेय भिक्षु कौण्डन्य महास्थविरं कठिन दानया महत्वया बारे धर्मदेशना याना बिज्यात। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स। अनुजानामि भिक्खवे वस्सं उत्थानं भिक्खूनं कठिनं अट्ठरितुम्। संघे गोतम देहि संघे ते दिन्नम् अहञ्चेव पूजितो भविस्सामि संघो चाति संघे दिन्नं महप्फलं होति, महप्फलं होति। थौं हाकनं छकः झीपिं थुगु मंगल मार्ग ध्यान केन्द्रया परिसरय् मुनेगु ज्या, गेट टुगेदर, सकलें छधी व छप्पाँय् जुयाः मुनाच्वना। खला थन झीपिं जक मुनाच्वनागु मखु, छचाःखेरं नकतिनि ववं स्वयेस्वं वइबलय् चा नं धीधी चिनाः मुनाच्वंगु खना। थ्व धकाः धइगु समय व परिस्थितिं सुयात गन थ्यंकी, थ्व सुनानं धाये फुगु अवस्था दइ मखु। सम्भवतः थौं हे दिं जुइमाः, कार्तिक 13 गते। थ्व कठिन धकाः धाःगु नं अथे भचा मिले मजुइक मखु, भचा फुक्क फुक्कं मिले जुइक, फुक्कं नियम संगत तवरं पूवंके माःगु जुयाः नं थुकियागु छगू महत्ता व विशेषता तसकं हे च्वजाइच्वंगु दु। आः थ्व कठिन चीवर दान धकाः धाय्‌साथं वास्तवय् थुकी त्यागयागु खँ वइ, दानयागु खँ वइ। गन त्याग दान धकाः धइगु खँग्वः झीसं न्ह्यचिकी, अन छगू आत्मीयतायागु खँ वइ, छगू भावनायागु खँ वइ, छगू स्पिरिटयागु खँ वइ। अन धर्म जक कथं जुइ मखु, अन मनू मनूया दथुइ छगू मानवीयतायागु खँ नं वइ। अय्‌जुयाः थ्व गुगु त्यागयागु खँ गन वइ, उकिं छगू सामाजिक सद्भावयात कायम याइ, सामाजिक सन्तुलनयात थुकिं कायम यायेगु अवस्था नं दइच्वनेगु खःसा, मानव मानवया दथुइ छगू मानवीयता भावयात पिज्वय्‌केत नं दान, धर्म, त्याग, परित्यागं छगू महत्त्वपूर्ण भूमिका म्हिताच्वनेगु खःसा, थ्व हे त्याग, दान भावना युक्त जुयाः ओतप्रोत जुयाः झीपिं न्ह्याये फत धयागु खःसा, अले अन आध्यात्मिक सुख सञ्चेतना, गुकैत झीसं थौं मेन्टल पिस धकाः धाइ, मानसिक सुख शान्ति धकाः धाइ। आध्यात्मिक सुख शान्ति, मानसिक सुख शान्ति थौंया थ्व 21औं सदी तसकं हे महत्त्वपूर्ण पाटोया रूपय् न्ह्यानाच्वंगु। भौतिक सुख सुविधां थौंया संसारयात गनं गन थ्यंके धुंकल। गुबलय् झीसं भोगय् यानाच्वना कि व टेलिफोन वःबलय् मनूतय् अन छगू त्वालय् छगः टेलिफोन जक वःबलय् व टोलय् टेलिफोन दुम्हसिया इज्जत प्रतिष्ठा गन थ्यं छगू जमानाय्। व ब्ल्याक एन्ड ह्वाइट टिभी छकः वःबलय् फलानागु त्वालय् फलानाम्हसिगु छेँय् टिभी दु। न्हापा न्हापा ला रामायण महाभारत स्वःवनीगु जमाना नि, खला दूरदर्शन धाःगुलिं स्वःवनीगु। ओहो, व छेँय् इज्जत प्रतिष्ठा गन। तर आः थौंकन्हय् गज्याः गज्याःगु टिभी वल। तर आः उकिंयात नं छु छगुलिं मेगु थ्व भौतिक विकासं मनूतय्‌त इज्जत, सम्मान, प्रतिष्ठा ला दय्‌काब्यूगु दु। तर व हे जक सकतां मखु। थौं भौतिक विकासं मनूयात न्हापा न्हापा झीपिं खुसि वनाः म्वःल्हु वनेमाःपिं, वा गनं वसः जक ही माःसां नं हाइति वनाः साबं हे अन मेगु अप्सन मरु, ग्वारा साबं बाहेक मेगु मरु जमाना झीपिं थन थ्यंकः वयेगु। जा जक थुयाः झीसं अन भुतुलिइ मि दुयाः जा थुइमाःपिं, आः थौंकन्हय् छलपोल छिकपिन्त का हाकनं भुतुलिइ जा थुइमाः, मि दुयाः जा थुइमाः, लः अन हाइति वनाः काः वनेमाः धाल धाःसा अःपुइ धकाः ला थाकुइ। तर आः ला झी छेँय् छेँय् क्वथाय् क्वथाय् लः वइगु। वसः नं ग्वारा साबं ज्वनेमाः ला ल्हातिइ फ्वं फ्वं वय्‌क, वासिङ मसिनं याउँक हीगु जमाना वल। तर थ्व फुक्कं छगू सोफिस्टिकेटेड धाइका सुविधा ला वल नि, तर गुलि गुलि सुविधा दत, उलि उलि लाइफ कम्प्लिकेटेड जुजुं वल। आः छलपोल छिकपिन्सं खनाच्वंगु दु, व वासिङ मसिन छकः अफ अन यायेत नं छम्ह कान्छा माल, छम्ह कान्छी माल नि, म्वाः ला? थ्व का, जीवनय् सुविधा जक सकतां प्राप्त जुइ मखु धाः। आःया सुविधा धकाः धइगु ला अझ चरम क्लाइमेक्सय् थ्यने धुंकल। आः ला एआईया जमानाय् झीपिं थ्यने धुंकल, आर्टिफिसियल इन्टेलिजेन्सया जमाना। थ्व गुलि नं थ्व सुविधायागु संसार दु, थ्व सुविधायागु संसारय् दुविधा मुक्त जुइत धाःसा त्याग चेतना मदय्‌क थ्व सम्भव जुइ मखु। त्याग भावना मदय्‌क थ्व सम्भव जुइ मखु। गन कि व हे त्याग दानयात थौं झीसं सकारात्मक सोच व ऊर्जा प्राप्त जुइगु छगू माध्यमया रूपय् थुकियात छ्यलाच्वनागु दु। झीगु परिवार, पासा भाइ, थःथिति, इष्टमित्र वा गुरु चेला न्ह्याम्ह न्ह्याथाय् च्वं छगू पोजिटिभिटी धकाः धाइ थौंकन्हय् सकारात्मक चिन्तन, सकारात्मक सोच, व पोजिटिभ भाइब्स मदय्‌क झीपिं न्ह्याये फइ मखु। गुगु पोजिटिभिटीया निंतिं अन त्याग चेतना तसकं हे महत्त्वपूर्ण जुइगु खःसा, गुगु त्याग व दान भावना छगू आर्थिक लिसेलिसें सामाजिक समृद्धि व विकासयात नं थुकिं छगू कथं ब्यालेन्सय् तये व ज्याखँ यानाच्वने व अवस्था दइ। धायेबलय् थन त्यागयागु महिमा, गौरव गाथा झीसं बुद्ध शासनय् नं यक्वं तथागतं आज्ञा बियाबिज्याःगु दु। साधारण कथं झीसं त्याग यायेबलय् आमिष दान धकाः धाइ, वस्तु दान। आमिष पुजा धकाः न्हाचः नं याना नि त। तर व हे जक सकतां मखु, तर अय् धकाः व मदय्‌क नं मज्यू। व मदय्‌क नं मज्यू। व आमिष दान, आमिष पुजा जक मखु, धर्म दानया खँ वइ। धर्मदान धकाः धइगु जिं थौं छलपोलपिन्त थुकथं उपदेश कनाच्वना, थ्व धर्मदान। छलपोल छिकपिन्सं उपदेश न्यनाच्वन, थ्व धर्मदान ग्रहण यानाच्वन। धर्म प्रचारया गुगु ज्याखँ दु, थ्व फुक्कं छगू धर्मदानया रूपय् वनाच्वनसा गनं गनं अभयदानया खँ वइ। छम्हं मेम्हसित सुरक्षित यानाबीगु, आरक्षित यायेगु, सुं गुम्हसिगुं भय, अन्तराय, विघ्न बाधायात व रिस्कयात वं मोलय् यानाः जोगय् यायेगु थ्व खः अभयदान। थ्व सरकारं नं याये फु, सम्बद्ध निकायं नं याये फु, सुं गुम्हं मन तःफाम्ह छम्ह दानी दातां नं याये फु। झी परिवारय् च्वंबलय् सुनानं छगू छगू थःथःगु थासं तन मन धन धकाः धाइ। फुक्कं धनं जक नं जुइ मखु। धन यक्व दुका मन मरुसा छु याये? मन यक्व दुका धन मरुसा छु याये? धन नं दु, मन नं दुका, अले तन धाःसा मफुका छु याये? थलापलय् जुयाच्वनेमाःगु अवस्था। थ्व फुक्कं चाँजो पाँजो हलं ज्वलं मिलय् जुयाच्वनेगु अवसर फुक्कसितं गन दइ धकाः? दइ मखु। अले व हे अवसरयात सुनां सु अवसर कथं उकियात सदुपयोग याये फु व अवस्था दइ। अन वं दानयागु महिमायात थुइकी, वं त्याग चेतनायात ब्वलंकाः थःके दुने दुने गुन्हु मेथें तुं दुसुलाच्वंगु व अहंकार भावयात नं वं परित्याग याये फु व अवस्था दइसा कर्म व कर्ममुखी जुयाः व न्ह्यायेत वइत ह्वःताः चूलाइ। खला जीवन गन एक्सन ओरिएन्टेड धकाः धाइ। कर्ममुखी जुयाः जीवन न्ह्याकल धइगु खःसा थुकिं झीत यमइ। भिं याःसा भिं जुइ, मभिं याःसा मभिं जुइ। थ्व ला संसारय् कर्मवादी सिद्धान्तं थ्व हे खँ कनी। तथागत शास्तां नं वास्तवय् कनीगु शिक्षा थ्व हे खः कि यादृशं वपते बीजं तादृशं हरते फलम्। कल्याणकारि कल्याणं पापकारि च पापकम्। As do you sow, so do you reap. गज्याःगु पुसा पिउ खः, फल अज्याःगु हे सइ। पाचा पिनाः वा पिना वइच्वंपिं छलपोल छिपिं उपासिकापिं ला यक्वं दइ। आः ला वा लः वनेगु टाइम नं जुल जुइ। वा लः वनेगु टाइम नं जुल। तर वा पिना वइपिन्सं वा पी धुंकाः छेँय् वयाः इलय् ब्यलय् घाँय् लः मवंसा छु जुइ? लिपा वा पात्या पात्यां सइ ज्वनी मखु। तर अय् धकाः वामा पिनाः छेँय् च्वनाः वा गनं वनाः प्रार्थना यानाः पताः छानाः 1.25 लाख मत च्याकाः वामा पिना वयेगु घाँय्‌मा सयेमा, घाँय्‌मा सयेमा धकाः, आलुमा पिना वयेगु भ्यान्टा सयेमा, भ्यान्टा सयेमा धकाः छ्यं हे तज्याक भागि यानाच्वने जुइ ला? अले आलु नयेगु कथं जाँचय् च्वया वयेगु, जय गुरु गणपति, जिं छन्त थुलि वं लड्डु छाये धकाः लड्डु छानाः रिजल्ट काः वनीबलय् लड्डु दइ ला आलु दइ का? खः ला कि मखु का धयादिसँ। अलरेडी व न्ह्यवः हे व पास फेल क्लियर जुयाच्वने धुंकी। थौंकन्हय् ला अझ डिजिटल जमानाय् थ्यने धुंकल। तर अय्‌सां नं धारणा छु जुयाच्वनी, थ्व लड्डु छात कि जि पास जुइ धकाः। तर मन सन्तोष याये निंतिं, मनयात छगू आत्मविश्वास प्राप्त याये निंतिं उकथंयागु ज्याखँ नं गुबलें गुबलें झीत मन बल्लाका चाहिँ च्वनी। व ठ्याक्क मेगुलिं दुरु त्वंकाच्वंगु, तर मांयागु ख्वाः ठ्याक्क क्यनाच्वन कि व मचाया स्वयेबलय् मां नं दुरु त्वंकाच्वंगु का। जमाना थ्व हे आइटी संसार धाःगु थ्व का। इन्फर्मेसन टेक्नोलोजी झीत आः गन गन थ्यंकाबी धुंकल। तर झीपिं न्ह्याम्ह न्ह्याथाय् थ्यंसां नं थ्व मनयात यंकेत, मनय् सुख शान्ति, मेन्टल पिस प्राप्तिया निंतिं धाःसा व त्याग चेतना बाहेक उकिं झीत थासय् थ्यंकी मखु। अय्‌जुयाः थ्व त्याग ला यायेगु, दान ला यायेगु। थन कठिन दानया प्रसंगय् जिं थ्व खँ ल्हानाच्वनागु। खालि वय् वय् गु चाहिँ नि तिंशभद्र वर्गीय राजकुमारपिं व कपल कपल वन, छम्हय्‌सिया चाहिँ नि यपल जुल, छम्हं न्यँ कयाः यंकल, वय् जक बाखं गुलि न्यने, वय् वल वल, वय् फसिक्वाः, न्हू क्वाः नं ला माल। हला, आः न्हू क्वाः धकाः व थौंया थ्व बाखं न्यनेगु नि। हला। थौं दान यायेत झीसं गु कठिन दान यायेत झीपिं न्ह्यचिलाच्वना, थ्व धकाः धइगु छगू संघमूलिक दान धकाः धइ। स्वम्ह आवस्व थन थाकुक वर्षावास च्वन, वसपोलयात बी धकाः मखु, संघयात बी। संघं नं हाकनं थःगु गु चाहिँ नि जिम्मेवारी, दायित्व थन निर्वाह यायेगु बाकी दनि। तर त्याग लिसे स्वापू जूबलय्, दान लिसे स्वापू जूबलय् थौं सुनानं यदि दान याये धकाः धाःसां नं फुक्कसितं यंक आनन्दं दान ब्यूगु अवसर नं मरुनि। तर धायेत्यनागु छु लय् धइगु अवस्थाय् सुं गुम्हसिनं त्याग हे याये धकाः न्ह्यथ्यूसां नं याउँक त्याग याये फुगु अवस्था दु ला कि मरु, राज्य नं मरु। तर थन गु थ्व कठिन चीवर दान धकाः झीसं न्ह्यथनाच्वनागु दु। थ्व कठिन चीवर दान जुइत नं दकलय् न्हापां भन्तेपिनि दथुइ गुगु नियम अनुसारं वर्षावास त्वनेमाःगु खः, व वर्षावास धाःसा पूवनेमाः। खला भगवान बुद्धया इलय् सुरुवातय् वर्षावास च्वनेगु विधि विधान गुलि गु चाहिँ नि आः सुरु थ्व व यायेमाः, थ्व यायेमाः धइगु कथं सुरुवातय् उकथं न्ह्याःगु मखु। तर बिस्तार बिस्तारं समय सापेक्षित रूपं तथागत शास्तां गुगु समकालीन तीर्थंकरपिन्नं धर्मकर्म यायेगु कथं थुगु रेनी रिट्रिट धकाः धाइ। थ्व वर्षातया समय आषाढ पुन्हिंनिसें कयाः गु कोजाग्रत पूर्णिमा धकाः कतिं पुन्हि धाइ। थ्व स्वलायंकया ई छगू वर्षा कथं छगू हाइ पिक जुयाच्वनी व अवस्था झीथाय् जक मखु। आः उखुन्हु झीथाय् वा वः फय् वः धकाः धाल, झीथाय् जक वा वःगु ला मखु नि। गज्याः गज्याः विकसित देश धाःथाय् गनं चाहिँ नि टाइफुन वल, गनं हेरिकन वल, गनं छु वल, गनं छु वल, सुइथाय् छुं मवः। फुक्क थासं वः। तर थुगु वर्षातया इलय् धर्मकर्म याइपिं वा झीपिं सकलें सकलें सुरक्षित जुइमाः धकाः झंगःपंक्षीतय् नं सुरक्षित नकसां च्वनेगु व ई दु। तर उगु इलय् भगवान बुद्धया शिष्यपिं द्यामं द्यामं बुँ बुँ उखें थुखें जुइबलय् छु जुल? बुँ ज्या यानाच्वंपिं नं व द्यामं द्यामं न्यासुनाच्वंबलय् व फुक्क नोक्सान जुल। मेमेपिं धर्म याइपिं धाःसा याउँक धर्मकर्म यानाच्वनी। भगवान बुद्धया शिष्यपिं धाःसा उखे ला थुखे ला हाना मरुपिं थें जुयाच्वन धकाः व शिकायत स्वयं राजा बिम्बिसारं तक नं तथागत शास्ता समक्ष याःबलय् लिपा तथागतं जनस्तरयात उचित सम्बोधन यायेकथं का अय्सा झीगु शासनय् भगवान बुद्धं छु निर्णय याना बिज्यात का झी नं आः स्वलायंकं वर्षावास च्वनेगु, धर्मकर्म यायेगु, दातापिन्त नं छगू समाहित यायेगु, कःघायेगु, तर धर्मकर्म यायेगु धकाः न्ह्याःबलय् गुलिं गुलिं भिक्षुपिं छु जुल, तसकं कट्टरपन्थी जुयावल। कट्टरवाद धकाः धइगु संसारय् गनं नं टिके जुइ मखु। धार्मिक कट्टरतां नं उद्दण्ड भाव हइ, धार्मिक द्वन्द्व हइ। अय्जुयाः भगवान बुद्धं उगु इलय् धार्मिक कट्टरतायात नं उचित सम्बोधन यायेकथं गुगु थ्व वर्षावास स्वलायंकं छथाय् च्वनेगु धकाः वल। नियम वये धुंकाः लिपा भगवान बुद्धं दातापिनिगु श्रद्धा आस्थायात कःघाये निंतिं स्वयं भिक्षुपिन्त नं सप्ताहकरणयागु नियम हल। गनं भचा तापाक वनेमाःसा न्हय्न्हु भित्रय् हाकनं लिहां वयेमाः, अज्याःगु नियम त वल। उलि जक मखु, गनं गनं बाध्यात्मक रूपं वर्षावास थस्यं अनापत्ति ल्याः मरु धकाः। गथे जिं न्हाचः धयानि, आवसो स्वम्ह थुसी वर्षावास माल जि, बरु आः जि सुमंगल विहारय् वनाच्वने धकाः धाःसां सायद थ्व नियम अनुसारं धायेगु खःसा खुसि वल, थन लः यक्व अथे जुल, समस्या जुल, अय्जुयाः थथे यात, उकियात चाहिँ नि छगू कथं क्षम्य धाइ नि झीसं। उकथं जुइगु दु। छाय्कि भगवान बुद्धया इलय् नं वर्षावास परित्याग यायेगु व परिस्थिति, गनं वर्षावास च्वंबलय् यदि वन्यजन्तुतय्गु खतरा, थःगु ज्यानयात खतरा वल धाःसा म्हालंद्यः धकाः व मस्त म्हितीपिं दु नि, म्हिता म्हिता म्हाल धकाः फुर्फुर लिहां वं थें थःगु ज्यान खतराय् वःगु जुयाः फुरुक्क वर्षावास त्वःता वनेगु व अवस्था नं मरु मखु, दु। उलि जक मखु, गन च्वनेगु खः व थासय् यदि लः, मि, फय्, चां दुःख बिल, उखुन्हु थन नं ला दुःख दु नि। अज्याःगु परिस्थिति वःसा फुरुक्क त्वःता वंसां नं ज्यू, म्हाल धकाः। तर थन ला व्यवस्था भन्ते नं जक मखु, छलपोल छिकपिं दातापिं नं, होला, रेस्क्यू टिमय् न्हाचः दय्काः गु ज्याखँ न्ह्यात धाल। उकथं जूबलय् छु जुल? वर्षावास स्यंकाच्वनेमाःगु व अवस्था ला मन्त। उलि जक मखु, गबलें गबलें वर्षावास च्वनेगु थासय् सम्पत्तिया खँ वये यः। प्रव्रजित जीवनय् छगू प्रव्रजित जीवनयात हाथ्या जुइगु कथंयागु समस्या वये फु। अज्याःगु समस्या वल धयागु खःसा थ्व समस्याय् जि अन्तोजटा बहिजटा धाइ, ततःमतः क्यनाच्वनेगु सट्टा बरु थः अलग जुयाः वने धकाः वर्षावास त्वःता वंसां ज्यू, व अवस्था नं मरु मखु दु। नये त्वनेगु समस्या वल। आः खला थौंकन्हय् विहार विहारयागु अवस्था स्वल धयागु खःसा नये त्वनेगु समस्या फुक्क विहारय् दु धकाः ला गनं नं धायेगु अवस्था मरु। कम से कम भन्तेपिन्त छलपोल छिकपिं दातापिन्सं व चूलाका चाहिँ दु, चूलाका च्वंगु दु। गुलिस्यां यःगु नये खनी, गुलिस्यां यःगु नये मखनी, फुक्कसितं पिज्जा जक दइ धइगु जुइ मखु, गुलिस्यां दाल भात नं जुइ। तर नयेगु नसा त्वसा कम से कम दातापिसं थुलि बांलाक पूवंकाच्वंगु नेपाःया निंतिं छगू जिं स्वयेबलय् ला धर्म गौरवया विषय। तर भगवान बुद्धं उगु इलय् वेरण्ड धकाः धइगु थासय् वसपोलयात सुनानं वर्षावास प्रार्थना याइबलय् बेसाभागुलं, तसकं हे नयेगु त्वनेगु फुक्क ठीक हे जूबलय् दाताया ल्वःमं भगवान बुद्धयात प्रार्थना यानातये धुंकी भगवान बुद्ध वर्षावास च्वनेया निंतिं अग्रसर जुइ, दाताया ल्वःमंबलय् भगवान बुद्धं उबलय् स्वला यंकं व सलयात नकीगु चप्पा छुं नयाः जक वर्षावास च्वना बिज्याःगु दु। थौंकन्हय् झीपिं च्वनेमाःसा च्वनी ला कि मच्वनी, छिकपिन्सं जिमित न्यनेगु मखु, जिमिसं थःत थःम्हं कुतिं न्यानाः न्यनेमाःगु न्ह्यसः। च्वनी ला कि मच्वनी झीपिं थौंया थ्व परिस्थिति, आः ला विहारत नं, 101 बांलाःगु विहारत वल नि, सुविधा सम्पन्न विहार वल नि, होला। अय्‌जुयाः थन गुगु दातापिसं छगू श्रद्धा आस्था क्यनाः अझ नेपाःया परिवेशय् धायेगु खःसा भगवान बुद्धं थः शिष्यपिन्त छगू सुविधा बीकथं नं वसपोलं प्रावधान याना बिज्याःगु, प्रज्ञप्त याना बिज्याःगु थ्व कठिन चीवर दान खः। थौं तक नं गुगु थेरवाद बुद्ध शासनयागु प्रभाव दुथाय् थुकियात निरन्तर रूपं न्ह्याकाच्वंगु जुलसा बुद्ध जन्मभूमि राष्ट्र नेपालय् नं विशेषं अखिल नेपाल भिक्षु महासंघया रहबरय् भन्तेपिं, वथें तुं अनागारिका आर्यापिं, दाता उपासक उपासिकापिं सकसिगुं छगू धार्मिक ग्वाहालि अनुरूपय् थ्व संस्कृतियात न्ह्याकाच्वनेगु वा झीसं गु न्ह्याकाच्वने फत, थ्व झी सकस्यां निंतिं लय्ताया विषय खःसा थ्व गुगु दान त्याग छगू कथं परित्यागया विषयत कयाः न्हाचः सुरुवातय् जिं तःहाकय्‌क धाये धुन कि थ्व हे दान त्याग, थ्व कठिन चीवर दान लिसे नं स्वापू दय्‌काः झीसं बांलाक थुकियात छ्यलाबुला याना वने फु अवस्था दत धयागु खःसा कठिन दान दातापिन्त नं थुकिं आनिशंस प्राप्त जुइगु उल्लेख यानातःगु दुसा कठिन दान याइपिं दातापिन्त जक मखु, स्वयं कठिन चीवर लाभ जुइम्ह भिक्षुयात नं छगू कथं विभिन्न आनिशंस प्राप्त जुइगु उल्लेख यानातःगु जुलसा थुकथं छगू दुकुलाःगु, छगू स्यल्लाःगु, धिसिलाःगु, स्थिर पुण्य प्राप्त जुयाच्वनीगु कथंयागु आनिशंसं युक्त जुयाच्वंगु कठिन चीवर दान थौं झीसं थुगु मंगल मार्ग विहारय् थुकथंयागु फुक्कसिगु सहभागिताय् दान बी खनाच्वन धकाः दानी दाता कथं थौंया कठिन दाता परिवारपिं सहायकाचार्य बाबुराजा महर्जन, हरिमाया महर्जन सम्बद्ध परिवार उपासक उपासिकापिं लय्ताया बिज्याहुँ दिसँ। थौंया थ्व गुगु धर्मसभाय् थुकथंयागु उपदेश कनेया निंतिं जितः गुगु सुअवसर चूलात प्राप्त जुल। उकिया निंतिं मंगल मार्ग विहार ध्यान केन्द्र परिवारयात नं साधुवाद देछासें थौंया थ्व उपदेश थन हे क्वचाय्के। सकसितं साधुवाद। थुगु ज्याझ्वःया मू ज्याझ्वः धयागु हे कठिन चीवर दान खः। दाता बाबुराजा महर्जन व हरिमाया महर्जनया परिवार सहित सभाया थकालिम्ह श्रद्धेय भिक्षु शीलभद्र महास्थविरयात कठिन चीवर दान याःगु खः। दातापिन्त महान कठिन दान पूवंकेगु ज्या याःगुलिं साधुवाद सहित कदरपत्र विहार प्रमुख श्रद्धेय भिक्षु सोम स्थविर व नायः भाजु रामकाजी अवालेपाखें लःल्हाःगु खः। दाता बाबुराजा महर्जनपाखें छत्वाःचा नुगः खँ प्वंकूगु खः। दक्षिणाभास छि नेपाल मण्डलय् न्ववायेगु छगू अवसर बीदिल। छिकपिन्त यक्व यक्व सुभाय् दु। खास यानाः थ्व कठिन दान बीगु पति मनसाय् वःगु पति जिगु स्वयाः नं जिगु जहानया का तःधंगु दु। वय्कःयात जिं साथ बीगु जक खः। वय्कः विहारय् नं झाइ छकः निकः। वय्कःया तःधंगु इच्छा दु कि दान बीगु दु, दुनेंनिसें प्रफुल्ल का। थुलि लगे जुयाच्वन कि वय्कः दान बीगु लागि, आः दानया महिमा नं स्यू का। आः दान बीगु चिज नं निगू स्वंगू किसिमया दान दु का। गुगुं थःगु प्रतिष्ठा कमाय् यायेगु लागि, छुं या थःगु ज्याय् तिबः तयेगु लागि, छुं न छुं कामना यानाः दान बीगु दु। अथवा वय्कःया चाहिँ निष्काम दान धायेमाल का। एकदमै गु चिज कि, साधारण मनू थें आः तयात ला अःपुपति मखु का नि। तसकं हे थ्व गु चिज झी खर्च याये बिचाः याये खःसा काय्‌पिन्त ब्याहा यासें नं उलि अथिं का थ्व। तर थुलि श्रद्धा दु, थुलि अथिं वःगु खः, जिकेस्यां नं अप्वः वय्कःयाके दु का। जिमि मेन ज्या हे दान बीमाः, दानया पारमिता धइगु एकदमै महत्त्व दु। गुम्ह व्यक्तिं दानया पारमिता दइ मखु, वय्कः छगू थः हे अहं जिगु जितः धइगु ति घमण्ड छगू दइच्वंगु जुयाः गुम्हय्सिके दानया भावना दइ, वय्कः चाहिँ थःगु धइगु दइ मखु का। अज्याः गुम्ह दुनुगलंनिसें चाहिँ परपिन्त पर सेवा धइगु हे परम धर्म धकाः झी धयातःगु दु। सेवा यायेगु नं छगू दान हे खः नि, थःगु श्रमदान। श्रमदान या धन दान बिसें नं तःधंगु ति धर्म दान का। आः जिमि धायेगु खःसा ध्यान च्वनीपिन्त दक्वसित तःधंगु धाःसा धर्म दान का। आः नयेगु बिल, छन्हु नल कन्हय् नितु प्वाः जाइ जुल। या अर्ती बिल मि दान ब्यूसा कन्हय् थौं न्यना न्ह्याइपु बांलाः खः धाइ, निन्हु प्यन्हु दत ला ल्वःमना वनी। धर्म दान धइगु छगू तःधं हे महत्त्वपूर्ण का। अले गुम्ह व्यक्तित थःगु आचरण बांमलाः, शीलय् मलाःपिन्त शीलय् लाःगु, थथे थःगु झी आः कठिन दान दल, मेगु विभिन्न बौद्ध मार्गय् थ्व परित्ति ज्ञान कयाः, फुक्क ज्ञान कयाः, अके वनाः सीका सय्काः, अले दान ब्यू बिस्तारं सया वइल खः नि। कम से कम कठिनय् वने धुन ला चाहिँ निगः प्यंगः मेपिन्सं दान बिल, जि नं फुति, जि नं भतिचासां बी धकाः धइगु किसिमं अझ श्रद्धा दुनेंनिसें वइ हे वइगु जुयाः व तसकं हे च्वछाये बहःगु छगू प्रेरणा खः का व। अज्याः अके लागि थःत जक मखु कि मेपिन्त नं छगू झी परिवारय् गुलि नं झी भ्वय् न्याकेबलय् गुलि नं परिवार दुःख फुक्कसितं झीसं कार्य बियाः छगू दान बीगु पारमिता बढे यायेगु लागि अवसर बिब्यू का। मेपिन्त ला धाये मजिल। दक्वसिबय् न्हापां चाहिँ थः परिवारय्, परिवार साथै नजिकपिं माल नि। अज्याः वय्कःपिन्त नं छगू अवसर दत। अज्याः दान यायेगु मतिइ तयेगु धइगु हे थःगु पुण्यया छगू न्हापांनिसें छगू संस्कार दयेमाः खँ दयेमाः का। अज्याः गुम्ह व्यक्तिं दुनेंनिसें दान बी, तर वइ व्यक्तिया स्वलय् फु थें च्वनी, व अथे मखु का। गुलि मनूत प्रफुल्ल जुयाः दान बी, व दानया पारमिताय् वत, वं असंख्य वइस्यां नं गु ब्यू का, कैयौँ दुगुना वत मचाय्क फाइदा दइच्वनी का। ज्वलन्त लागि जि थः हे का। आः थ्व धर्मय् लगे जुसेंनिसें दान यायां वयाच्वंत कमय् यानाच्वंत, दान यानाच्वंत कमय् यानाच्वंत दान छु। आः थौं आः ध्यान केन्द्रत ध्यान चले यायेत दान हे झीसं बी, कोट दान बी, झीसं बी, तर बियो धाये ला मज्यू, झी फुतिना धइगु मखु कि छगू अवसर चूलाःगु दु का। जि न्हापां 52 सालय् ध्यान च्वनाबलय् त जीवनय् चाहिँ जि पहिलोचोटि ध्यान च्वनाबलय् छु खः, छुं नं मस्यू जिं, जि नं छकः च्वने धकाः धइगु मतिइ वःगु खः, तर अवसर धइगु मवः का। धर्म मनूतय्त थुबलय् लुनी दान बी धइगु थः जि थः तसकं अति हे मखुथाय् लात लायेगु, ज्या स्यन लायेगु, परिस्थिति बांमलात ला धर्म लुमनाः ला दान यायेगु नं पारमिता छु खः धइगु लुमनीगु का अज्याः। अब अवसर जितः चूलाःगु धायेमाल का। आः जि न्हापा पसलय् ज्या यानाच्वनाबलय् थःगु पार्टनर दु। उबलय् चाहिँ तसकं व्यापार नं दु, एकदम चहलपहल दु। तर निम्ह प्यम्ह लय्‌जाःत ला ज्या याये अःपुनि। जब जि याकःचा थःथाय् फुर्सद सय्‌काः पसः तयेबलय् द थाकुल का सिके। याकःचा यायेबलय् तसकं थाकु। थः नं थाकुल कि जीवनय् थ्व शरीरय् मदु अन्तिमय् अवस्थाय् थें तक जुल का। थ्व थः नं मतलब डिप्रेस थें जुल कि। अले थ्व ध्यानय् च्वनेमाः धकाः न्यनागु ला 48 सालय् खः। 48, 49, 50, 51, 52 सालय् द समस्या थ्व वःगु जुल का। ध्यबा मदया जूगुलिं मखु कि मानसिक चिन्ता धाःसा व्यापार मदुगु का। व्यापार याना चाहिँ न्हापा एकाज याःगु भटाइतिमा तसकं व्यापारय् मतलब नम्बर 1 धाःसां ज्यू, उलि व्यापार यानाच्वंम्ह मति एकाएक फुर्सद सय्‌काः थःम्हं थः याकःचा पसः तयेबलय् द सिके थाकुल का, तसकं थाकुल का। मन हथाय् चाःगु धायेमाल का। वा ला, वा पिना वयाः थौं हे वा सइ धयागु ला मखु नि। सइ ला सइ ला न्हिं न्हिं स्वयां सइ ला मखु, समय मदय्‌कं तइ मखु। थाकुगु थः नं थाकुल कि मानव जीवनय् सिधइ थें च्वन। अले बाइ चान्स गनं गनं न्हाचः धइ थें नु। छम्ह पासा अजमया नापलात। नापलायेबलय् चाहिँ का, वय्‌कलं ध्यान च्वनापति ध्यानया लागि छगू जितः वसः छगू सिचुक अःपुक फ्यातिपति दःसा ज्यू धकाः धया धाःबलय् जितः तःधं समस्या चाच्वंम्ह ध्यानया नाखलय् ज्यू न्हापां हे अथे थें वइगुलिं छु वं धाःगुलिं के गन ध्यान छु याये धकाः धाःबलय् थथे विपश्यना ध्यान याये खः, जि नं च्वना वइपति। ए, जि नं छकः च्वने धकाः धयाबलय् अथे खःसा तसकं महत्त्वपूर्ण थाय् खः। आः हे थौं हे कन्हय् धाये मते। आः हे वनाः ज्योति भवनय् फारम भरे, आः हे हुँ धकाः। वं गथे धाः, द समस्या परे जुल, जिं नं एक धात्थें वं धाःथें बिया च्वनाबलय् जीवनय् जिं वथें तःधंगु कमाइ मदु का जिगु। थुलि मतलब प्रभाव पडल, थुलि पडल। उलिंनिसें थौं जि ध्यानया गुरु जू, जिं थःम्हं हे मचाः का। मला, अन मुना लगे जुं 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 जा थौं 2052 सालय् नं आःतक जि निरन्तर दु का। अय्‌जुया, अके थःम्हं फुति दान यायां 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 थौं छेँ छगू दनेत ढलान यायेत जि 75 उ टाइमय् चाहिँ बर्षलय् यक्व बनी। क्यालकुलेसन 300 रुपियाँ तलं क्यालकुलेसन याःबलय् जिगु जीवनय् उलि वर्ष दय्‌काः नं जिं दनु जिके मरु भएसा थौं थथे दय्‌काः, स्वंगः स्वंगः गाडी दय्‌काः, हानं जिं मेम्हस्यां घमण्ड याये धकाः धइ अथे पति मखु कि। जिं गुबलें हे कल्पना यानागु मदु कि दानया पारमिता अज्याःगु दु धइगु का। उलि क्षमता दु, पावर। झीसं स्वयेबलय् बीथें चाहिँ गुलि दुने नं प्रफुल्ल जुयाः बिल, उलि झीत बढे जुजुं का। अल्याख अकल्पनीय रूपं बढे जू का। न्ह्यागु ज्याझ्वः सफल का, प्रफुल्ल का। समस्या धइगु वया छुकिया लागि धइगु समाधान लागि झीपिं चाहिँ आँट हे मजू का। थ्व झीसं गुलि नं झीके सम्पत्ति वइ धइगु झीगु थः पर्सनल थःम्हं जक जिगु जक मेन्टेन याये धइगु मखु का। सकसिनं सहभागी दु का। गथे सकसिनं सहभागी दयाः कमाइ दु खः, व सकसिनं थःके दु भतिचा दान ब्यू यायेमाः धइगु चिज न्हापा झी न्हापा थें परम्परा दनि अज्या। झीसं स्वयेबलय् बीथें चाहिँ धात्थें निष्कामं दान बिल धाःसा अकय् महिमा नं यक्व दु, अकय् अल्याख हे फाइदा दु का। ज्वलन्त उदाहरण धइगु थः हे का। प्यम्हेसिनं सकसिनं धाइ, आः त्वालय् का। दक्वसिनं झीसं थ्व दानया, कठिन दानया छकः न्यंबलय् सकसिनं सहभागी दत, स्वंगू त्वालय् फाइदा दु का। जि जन्मे जू त्वालय्, अथवा थन थन च्वंगु बालकन त्वालय्, अथवा कठिन दान उत्सव याना च्वंगु बागडोल त्वालय्। आः स्वथाय् नं झीसं मुंकाबलय् सकसिनं दत नि। का दाइना याना जिं नं जिपिं नं वये दल का, सकसिनं प्रफुल्ल गज्याःगु खुसी साथ वल कि मखु ला अज्या। साथसाथै थःत नं पुण्य यायेगु दत, अले मेपिन्त नं पुण्य यायेगु भाग दु नि। दानया पारमी यक्व दु। आः झीसं धायेबलय् दान खः, थ्व यायेगु खः, न्यन बीमाः धकाः धाये मज्यू कि। दान धइगु दुनेंनिसें थःके प्रफुल्ल जुयाः वयेमाः। र छुं नं चिज झीसं न्यँ जक न्यना मज्यू। आः भन्तेपिन्सं बाखं कनीगु जीवनय्, जीवन जीने को कला धकाः धइगु थ्व चिज विपश्यनाया दु का। आः झीसं अकय् लागि भगवान बुद्धं गु कनातःगु पति 84,000 गु एक्जाम्पल बियाबिल, व शील, समाधि, प्रज्ञा थुइकेगु लागि जक कनाब्यूगु पति का। उलिमछि 84,000 एक्जाम्पल छुकियात ब्यूगु का धायेबलय् विभिन्न मनूत विभिन्न किसिमं थुइके बी माल नि। व थुइकेगु लक्ष्य हे धायेगु। आः झीसं चाहिँ धात्थें मुक्ति जुइ ला छु ले धायेबलय् चाहिँ मखु ज्या मयाः, बांलाःगु कर्म याः, चित्तत निर्मल याः। बस भगवान बुद्धं कनातःगु थ्व हे का। थुलि यानाः वनासा झीपिं अःपुक मुक्त जुइ। अवसर धइगु बीम्हेसिनं बी इच्छा वःसा बी हे माः, काइम्हेसिनं गु चिज काये नं माः नि। निम्हेसित नं उलि हे बांलाःगु चूलाःगु का। बीम्हेसिनं दुने नं प्रफुल्ल वः, काइम्हेसिनं तसकं हे अभाव जुयाच्वंगु दु का धाःसा निम्हेसित नं वञ्चित जुल नि। अय्‌जुया। गु टाइमय् छु मतिबलय् व याये हे माः नि, कने धकाः धयादी मते, जिं धाःसा छितः नि, present time is the most important time धइगु का। जिगु छगू तसकं जिगु छगू मति छु धाःसा नि, जीवनय् थ्व विपश्यना धइगु मदय्‌कं मगाःगु पति का। थ्व धर्म मखु का। झीसं गुलि नं धर्म धकाः धइ, पुजा याः, थथे याः, वया, थुके छुं हे स्वार्थी मदु का। अले थुके मनू चाहिँ खास नं लगे मजूनिगु कारण चाहिँ सितिकं बीगु पति का। धर्मया मोल हे मदु का थुके। अय्‌जुया मनू चाहिँ ध्यबा काये मज्यू धकाः गुरुजीं। जिं न्हापा जि ट्रस्टी जुयाच्वंबलय् चाहिँ धर्म चाहिँ सितिकं दान बी। आः उलिमछि खर्च लगे जू। इमित लजिङ फुडिङ दक्व ज्या याइपिन्त ला बीमाः। छुं भतिचा चार्ज काल धाःसा मनू चाहिँ गु चिज समय तक काः वेस्टेज छुइ मखु। आः मनू चाहिँ 100 जन भरेसा 50 जन वइ बी का। 50 जन गु सिट मदु धकाः च्वंपिं इपिं ला वञ्चित जुल नि। अले झीसं व ध्यबा चाहिँ माथाय् युज याःगु पति मखु। वया चिज, गु चिज झीसं कयाः माहौलय् युज याःगु का। वया नं छगू दान थें ला खत नि व। अय्‌जुया, अले वया नं ध्यबा प्यंगः लगे जुल ला, जिगु लगे जुल धकाः ला वइ नि। कम से कम बिचय् ला क्यान्सल याइ मखु। धाइबलय् मज्यू, थ्व गय् चले जुइ, चले जुइ, थ्व सितिकं बीमाः, मफुसा छिमिसं मगाःसा जितः ता, जिं चले यानाबी। झी गुरुजी, गोयंका गुरुजी उद्देश्य का व। अय्‌जुया, थौं तक आः तक छुं हे म्वाःक चले जुयाच्वंगु दु, एकदम, झीसं 4 वर्ष कम्प्लिट जुल। गु कि झी क्षेत्रीय आचार्य रूपज्योति, वय्‌कलं झीत मखु बाबुराज, थ्व दान ला छं बिल, जिं धयागु नं जिगु थःगु जक जिं बियागु पति मखु, थ्व जिगु स्वम्ह दु, छेँय् काय्‌या दु, जिगु दु, र मांम्हेसिगु दु। आः न्ह्याबलें चाहिँ जिं चाहिँ न्ह्याबलें ब्यू ला बिचाः, इमिगु बिचाः ला कन्हय् परिवर्तन जुइ फु। आः कैती, कन्हय् छु यायेमाः याये का धकाः जिं धयाबलय् चाहिँ मखु, थन काठमाडौँत अपाय्सकं जरुरी, निगू स्वंगू दये धुंकल, म्वाः धकाः धइगु किसिमं जुल। आः जि ला ब्यू धकाः बिचाः याना। आः जिमि झी थः हे थन हे तुं यलयापिं कमिटी दय्काः झीसं वान डे चले याये धकाः झीसं याये धकाः। आः वय्कलं सिल, का बाबा दान काये जुल। आः छं थ्व चाहिँ तत्काल दय्के धकाः बिचाः याये मते। ककनी सेन्टर बने जुइत्यंगु दु। अन ककनी बने मजुइकं थ्व बने जुइ मखु ला? ज्यू। जिं धया आः श्रद्धा वःबलय् कयादी, कन्हय् झी फुबलय् याये का। दानया प्राप्ति न्ह्याबलें दइ मखु नि। कन्हय् जि थः हे गति मदल धाःसा जिं दान बीगु परिस्थिति ला दइ मखु नि। छाय् नि? थः न्हापालाक थः म्वाये माल नि। अखें चले याये माल धाःसा व गथे झीसं जिं न्हाचः एक्जाम्पल नि। प्रफुल्ल जुयाः बी धकाः चिज नं बीम्हय्सिनं बी मखन, काइम्हय्सिनं काये मखन, छ निम्हं दत मखु ला। अय्जुयाः धर्मय् तसकं कन्हय् धइगु तसकं बाधाया। आः वय्कलं गु धया बिज्याःपति गु अन सेन्टर आःतक चले मजुल, झीसं 4 वर्ष, 5 वर्ष कम्प्लिट चले याये धुंकाः। कोट डाँडाया ध्यान केन्द्र, अय्जुयाः झीसं झीत दुनेंनिसें एनर्जी आँट नं दयेमाः, व आँट दयेकेगु ज्या धइगु हे ध्यानं बी। ध्यान धइगु छु ले धायेबलय् छुं नं चिज झी न्हापां झीसं फुक्कं आः नं छिकपिन्सं नं ध्यान च्वन मयाना ला? यदि ध्यान मयाःसा थ्व बांलाक थ्व अथें थ्व काये फइ ला? फइ मखु नि। फुक्क चिज ध्यान हे। झी फ्यतुइ नं ध्यान, छुं जा ब्वनेबलय् नं, छुं ब्वंसां नं ध्यान मतक धाःसा यक्व ब्वने। झुकुक्क न्ह्यः छकः वल गनं गनं व, हानं ल्वःमने, हानं ब्वने माल। अले बांलाक ध्यान तल छकः ब्वने गाः। सरर ध्यान ध्यान न्यना छकः न्यना गाः नि। जिमि ध्यान च्वने प्रवचन ला ओहो। तसकं मतलब एकदम एटेन्सन जा। भतिचा मनय् खँ वल व छु धाःगु धाये फइ मखु का। आहा। गः महत्त्वपूर्ण धकाः झी चासो ला दु नि। अय्जुयाः एकदमै एटेन्सन ध्यान तसकं हे महत्त्वपूर्ण का। अय्जुयाः धर्म मखु या थ्व। जीवन सुथांलाक हंकू थ्व छु धाये वा, जीवन जिनेको कला धाःगु कला का थ्व। अय्जुयाः जिगु थ्व फुक्कसितं नं छकः नंकादिसँ। तर सुयां नं धाःगु खँ न्यने मते। जितः फाइदा जू पक्का हे खइ, तर जितः जू थें मेपिं नं जुइ मखु नि। गुम्हय्सिनं गय् ज्यात वया छुपित वया जक सइ, मेगु ला सइ मखु नि। अय्जुयाः छकः याना स्वयादिसँ र अकय् प्रतिफल थःम्हं चाखे याना स्वयादिसँ। न्यने मते, न्यने मते। श्रद्धालु महानुभावपिन्सं अष्टपरिष्कार दान भिक्षु संघयात लःल्हाःगु खः। उपस्थित सकल भिक्षुगण व अनागारिका गुरुमांपिन्त यथाश्रद्धापूर्वक दान प्रदान याःगु खः। विहारया उपाध्यक्ष श्रीमती शोभा शाक्यं साधुवाद न्वचु बियादीगु खः। न्हापा शिलान्यास यानाबलय् थुगु थासय् वइबलय् थ्व विहार थथे च्वनी धइगु चाहिँ म्हगसय् तक नं मखं। जिमिसं गथे यानाः दय्के, छु यानाः दय्के धइथें मनय् चाहिँ तसकं हे दुविधा जूगु थासय् आः थौं छलपोल छिकपिन्थाय् न्ह्यःने सकलें फ्यतुकेगु थाय् जक दत। तर दुःखया खँ खः, कुने गुलि नं सिधःगु खः, उखुन्हु वा वःबलय् चाहिँ जिमित व दक्व सिधय्का तइगु दक्व हे हानं स्यंकाबिल। छगू तःधंगु चुनौती वल। आः थ्व कठिन दानया टाइम तये धुंकल, झीगु थ्व वर्षावास सिधय्केगु टाइम तये धुंकल। भन्ते वर्षावास च्वनाबिज्यानाच्वंगु दु। लः वयाः पिहां हे वने मज्यू, दुहां हे वये मज्यू। थ्व वर्षावास पूवनीगु खः ला मखु ला धइथें तसकं हे मनय् दुविधा जुल। उगु अवस्थाय् नं भन्ते नं तसकं हे मन क्वातुक, झी स्वां स्थविर भन्ते नं मन क्वातुक खुसि छिना वनाः पिहां वने माय्क थुगु विहारय् लः वल। धायेगु खःसा छिकपिं सकसिनं खनाच्वंगु दु, थ्व झ्याःया बछि बछि तक लः वल। थ्व भगवानया क्वय् तक दक्व हे चां पुरे जुल। व पुरे जूगु अवस्थाय् नं जिमिसं गथे यानाः सिधय्केगु, छु यानाः थ्व कठिन दान यायेगु धइ चाहिँ तसकं मनय् दुविधा जुयाच्वंगु अवस्थाय् झी तसकं लुमंके बहःजू, झी ताताया काय् कोषाध्यक्षज्यूं नं यक्व हे मेहनत यात, अध्यक्षज्यूं नं यक्व हे मेहनत यात। अले कार्य समितिपिं न्हिं न्हिं विहारय् बिज्यानाः झायाच्वंपिन्सं यक्व हे मेहनत यानाः थौं थुलि याये फत। अय्‌जुयाः सकलप्रति यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। विशेषं थौं कठिन दाता परिवारप्रति यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। अथे थें तुं भिक्षु महासंघप्रति नं यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। गुरुमां संघप्रति नं यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। अथे प्रदेश सांसद, संघीय सांसद, वडा अध्यक्षज्यूपिंप्रति नं यक्व यक्व कृतज्ञता देछानाच्वना। नापं उपस्थित जुयाबिज्याःपिं दीपिं छलपोल छिकपिं सकलप्रति नं, सकसित नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। नापं झीगु न्ह्यःने प्रत्यक्ष प्रसारणया लागि गु पत्रकारपिन्सं नेपाल मण्डल जुल, बोधिरत्न फेसबुक जुल, अथे थीथी पत्रकारपिन्सं चाहिँ प्रत्यक्ष प्रसारण नापं गु प्रचार प्रसारया माध्यमं चाहिँ गु ग्वाहालि यानादीपिन्त सकसित नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। थय्‌त ला थुलि विहार जुल धायेवं चाहिँ विहार सिधःगु अवश्य नं मखुनि। अय्‌जुयाः छलपोल छिकपिन्त जिमिसं ल्हाः फ्वनाच्वना, पात्र फ्वनाच्वना। अथे झीसं थन न्ह्यःने चन्दा संकलन धकाः छगू टेबल नं दय्‌काः थुगु विहार निर्माण सम्पन्न यायेगु लागि चाहिँ ग्वाहालि नं फ्वनाच्वना। जिमिसं थ्व विपद कोष धकाः दय्‌काः विपद कोषं नं जिमिसं चन्दा फ्वनाः ज्या यानाः थौं थुलि तक याये फत। अय्‌जुयाः सकलप्रति नं हानं छकः ल्हाः फ्वयाच्वना। छलपोल छिकपिन्सं छगः निगः प्यंगः चन्दा बियाः थुगु विहारयात याकनं क्वचाय्‌के फइ धइगु नं भलसा कयाच्वना। अथे आः थौंयागु दानय् थन आः सकलें झायाच्वंगु दु, बिज्यानाच्वंगु दु। थुके चाहिँ सुयां नं दां हिलेमाल धाःसा झीथाय् न्ह्यःने जयराम ताम्राकार, निर्मला ताम्राकार नं ध्यबा हिलेगु सतल चाहिँ च्वनाच्वंगु दु ला। उकिं नं वय्‌कःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछानाच्वना। अय्‌जुयाः थन उपस्थित सकसित नं भोजनया व्यवस्था दु। भोजन यानाः जक सकलें लिहां बिज्यायेत नं दुनुगलंनिसें इनाप यानाच्वना। उपस्थित जुयाबिज्याःपिं सकसित नं हानं छकः सुभाय् देछानाः जिगु सुभाय् न्वचु थन हे क्वचाय्‌काच्वना। भवतु सब्ब मंगलम्। ज्याझ्वःया अन्त्यय् पुण्यानुमोदन यानाः ज्याझ्वः क्वचाय्‌कूगु खः। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। इदं नो ञातीनं होतु, सुखिता होन्तु ञातयो। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे देवानुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे सत्ता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। एतावता च अम्हेहि सम्पदं पुञ्ञसम्पदं सब्बे भूता अनुमोदन्तु सब्बसम्पत्तिसिद्धिया। चिरं तिट्ठतु सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। लोकय् न्ह्याबलें धर्म चिरस्थायी जुयाः सुखी जुयाच्वनेमा। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मतुपिं सकसितं नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु नापं निर्वाण लाभ जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता परिवार नुक्चिमान महर्जन, नानीमाया महर्जन, काय् रमेश महर्जन, भौ रमिला महर्जन, म्ह्याय् रमा महर्जन, छय्‌पिं आयाम, लुनिभा व अंशु महर्जन दुपात यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता रत्नकुमारी महर्जन, सिद्धिपुर थसि, विनोद महर्जन, सिद्धिपुर थसि, हाल बेल्जियम। स्पोन्सर बाइ दाता विपश्यना सहायक आचार्य बाबुराजा महर्जन, हरिमाया महर्जन, काय् भौपिं ईश्वर महर्जन, पृथ्वी सिंह, पंकज महर्जन, सुषमा महर्जन, म्ह्याय् व जिचाभाजु रूपा महर्जन, रामकृष्ण, यल बालकुमारी। स्वयादिल मंगलमार्ग अन्तर्राष्ट्रिय बौद्ध भावना केन्द्रय् जूगु विशेष कठिन दान महोत्सवया ज्याझ्वः। थुगु ज्याझ्वःया दाता हरिमाया महर्जन नाप बाबुराजा महर्जन लगायत सकल परिवारत यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। अथे थुगु विहारय् बसाबास च्वनाबिज्याःम्ह श्रद्धेय भिक्षु सोम स्थविरयात नं यक्व यक्व साधुवाद देछायाच्वना। क्यामेरा पर्सन सजग शाक्य, एडिटर नितेश महर्जनयात नं यक्व यक्व सुभाय्। बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिं सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरणं भवसंसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मैत्री कामना यासें जि दुर्गालक्ष्मी शाक्य नं थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलं। दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि सम्पयोगो दुःखो।